पाणी खोट सबबि सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में ज़राई तोड़े पीअण जे पाणी जो शदीद पौहरान पैदा थी वियो आहे कश्मोर चेकमाबाद शिकारपुर ऐंखिजी न सघियो आहे पाणी खोट सबबि टुकार जहिड़ी सूरत हाल पैदा थी वई आहे हुन इर्सा डेमुनि में पाणी जा ज़खीरा वधण जी दावा कई आहे जारी कयलु पधराई में इर्सा ॼाणायो आहे त गुज़रियल जी भेट में डेमुनि अंदरि पाणी ज़खीरे में ब॒ हज़ार एकड़ फुट बाद थियो आहे